नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। मेरे सारे प्यारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, सज्जनें गी, देवियें गी, अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें अपनी डोगरी कविता लेइयै। ते मेद करना कि एह् कविता तुसें जरूर शैल लग्गग ते जरूर शेयर करेओ, लाइक करेओ, कमैंट करेओ। कविता दा नांऽ ऐ दिलै दी गल्ल नेईं सनांदी। बेह्ड़ा मंझां रोज ऐ डांह्दी, भित्ते गी कुंडी कदें निं लांदी। इक्कले खबरै केह् गलांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। नैन नशीले तीर चलांदी, हत्थें कन्नै दिल बनांदी, खिच्ची खिच्ची गल्ल बधांदी, शारे मिगी रोज करांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। सौ सौ बारी कांगा बांह्दी, सट्ट कलेजै निग्गर ठांदी, सूट गलाबी सूई परांदी, बत्ता चलदे माह्नू ढांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। स्टेटस नमां रोज ऐ पांदी, फेसबुक, व्हाट्सएप, बुलेट चलांदी, सैल्फी खिच्ची नैट्ट चढ़ांदी, कट्टी कट्टी फोन मलांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। आपूं सद्दियै चाह् पलांदी, सने कप्प ट्रे फड़ांदी, ब्हाना सिर हत्थ छुआंदी, अंदरो अंदरी मुल्ख चांह्दी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। मेरी गुआंढन दिलै दी गल्ल नेईं सनांदी, तुं'दी खरै सनांदी होऐ, पर मेरी आह्ली मासा निं सनांदी।